नमः स्थावरं जमं व्याप्तं येन विश्वं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुभ्ये नमः चिद्रूपेतं तैलकं सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुभ्ये नमः दीपं तत्तराभ्रादीपं तप तत्ज्ञानं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्ये नमः मन्नाथ श्री जगन्नाथ महद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुभ्ये नमः गुरुराधिनादि च गुरुपारमधैवतं गुरुपारतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्ये नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं नन्दातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलाचलं सर्वोदि साक्षीभूतं मवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि सद्गुरुं